कांदे केले आता पीठ पाकामध्ये ते तिलन लागे गोने दे गिन्नी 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 ताताल गाली तोले ना अब्बले कोत्ती बोला गाली किन्ना दितो काब्बा किन्ना देना इधर मालता नंदा ना कांदे ना तोले नि फटका बोला दियाम कांदे ना गाली तोले ना ताका बाला दाम है ताका एक देख गाड़ियांचे गाड़ी सुंदर लो चला ये तो सुंदर गाड़ी इतना ताताल गाली खुद बोले तक की दाम है ताका यल्ला तुंदलो आंदा दूध तो बाती ना बाली ते कोई ते बीती मानुस खेले गाली नो ना खेलता मम्मी दाम दाएगा दी तम ना गाले हाँ ना दिले नाई अंदाम बिलाती कुत्ता दूध दिया दिसे हाँ तो दूध ने दूध कम हो गया बिलाती कुत्ता है लेती तम ना दूध ने गया दूध कम खा लो आम्हाला 10 बिलाती कुत्ता दूध मत दे बाल लागे मैं काम हाँ गनो बोल बिलाती कुत्ता दूध का तू आता दूध लेकर तो काय चालत ना ते दे बघा बिलाती कुत्ता दूध खाऊन लागबो ना पेट म्हणून खाली आहे ते दे आणि बागा ना फाला दे मागो